नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। रक्खड़ पुन्नेआ दा जेह्ड़ा ध्यार ऐ, इस बेल्लै काफी नजदीक ऐ ते गल्ल करचै जेकर इस म्हीने दी, ते बजारें च हर जगह रक्खड़ी गी, यानी कि रक्खड़ पुन्नेआ गी लेइयै रक्खड़ियें दी भरमार ऐ। तमाम ऐसा जेह्ड़ा बंधन ऐ, रक्षा दा जेह्ड़ा बंधन ऐ, जेह्ड़ा सूत्र ऐ, यानी जिसी जिस धागे पर परोइयै इक भैन अपने भ्राऽ दी कलाई पर ब'नदी ऐ ते जिस प्रेम कन्नै अपनी रक्षा दा वचन ऐ जेह्ड़ा, ओह् भ्राऽ कोला लैंदी ऐ, ओह्दा बखान करना शब्दें च जेह्ड़ा ऐ, ओह् काफी ज्यादा असंभव ऐ। लेकिन फ्ही बी गल्ल करां ते बजारें दी, ते जम्मू च इस बेल्लै बजार जेह्ड़े, ओह् काफी ज्यादा सज्जी चुके दे न ते रक्खड़ पुन्नेआ दा ध्यार मनाने गित्तै, क्योंकि रक्खड़ पुन्नेआ दे तुरंत बाद गै जन्माष्टमी दा ध्यार बी ऐ, ते एह्दे गित्तै बी त्यारियां जेह्ड़ी ऐ, हुनै शा गै शुरू होंदी नजर आ करदियां न। भैन भ्राऽ दा एह् खट्टा मिट्ठा रिश्ता, भैन भ्राऽ दा एह् अटखेली आह्ला रिश्ता, जेह्दे कन्नै कुतै ना कुतै हर इक व्यक्ति जुड़े दा ऐ, हर इक मनु जुड़े दा ऐ। ते इस्सै गी चेता करदे होए इस ध्यार गी मनाने गित्तै अ'ऊं तुं'दे सारे शा बी इ'यो अपील करगी कि तमाम SOP दा पालन करने दे परैत गै इस ध्यार गी जरूर मनाओ ते अपने परिवार ते अपनी सुख शांति ऐ जेह्ड़ी, ओह् तुं'दे सारें दे हत्थ च ऐ। जे तुसें ओह्दे पर इक अच्छे नागरिक होने दे नाते कम्म करी लैता ते समाज गित्तै बी तुं'दा इक बड़ा अच्छा इक कंट्रीब्यूशन होई जाग। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ ते बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी। जय डुग्गर, जय मां बोली।